राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज आपने एक इसी भाई अजब गजब सत्य घटना सुनाऊंगी और यो किस्सा अपने परिवार में होया था भाई। वा बात मेरे याद आगी, सुनियो और बताइयो भाई किसी लागी आपने। देखो भाई, इसे इसे भी लोग थे पहले। तो बात ये है 1998 की, और म्हारा ब्याह न होए थे भाई, 87 में म्हारा ब्याह होया था। तो नू ला लो, म्हारे ब्याह न 11-12 साल हो रहे थे। और उस साल मैं मायके में जा रही थी, गेहूं का टेम था, गेहूं की कटाई में। तो गेहूं काट लिए और काट लिए थे भाई, किसे ने, किसे ने काट लिए थे। और दो चाचा की बेटी थी मेरी, उनका रिश्ता कर रख्या था। वो ब्याह तो भाई उनका एक बार उगड़वा के देख लिया था, और जो बिचौलिया था, उसतै बता दिया, बिचौलिया रिश्तेदार था म्हारा, उसतै बता दिया कि इस इस दिन का ब्याह उगड़ा है। तो बिचौलिया था जो म्हारा रिश्तेदार, वो थोड़ा भाई घूट घाट लिया करदा। तो उसने भाई अगले तै बता दी अक ब्याह उगड़ गया इस तारीख का। और पक्की किमे होई नहीं भाई, घर क्यां ने नुए बताई थी कि इस तारीख का ब्याह उगड़ा है। उसने कह दिया भाई इस तारीख का ब्याह उगड़ गया। और अगले ने तो तैयारी शुरू कर दी, म्हारा घरां कुछ नहीं। तो फिर के बनी वे बाहण बेटियो, हमने कद बेरा लागे है, वो ब्याह उगड़वाया होगा महीना पहले, सवा महीना पहले, और हमने बेरा कद लागे है, जब ब्याह के 5 दिन रह गए। सोचो, जब भाई ब्याह के 5 दिन रह जाए और जब छोरी आळ्यां ने बेरा लागे, तो बेरा भी कुकर लाग गया। तो अगल्या ने तो, छोरा आळ्यां ने तो फुल तैयारी कर ली। देखो, इसे इसे बोळे माणस, फोन फान होया नहीं करदे ना, तो खुद है भाई उनने आके नू पूछा, कद के ब्याह देण आओगे, ब्याह की चिट्ठी भी दिया करे हैं, टेवा भी दिया करे हैं। पहले तो ब्याह की चिट्ठी ही दिया करे हैं, बाट देख्या करे हैं ब्याह की चिट्ठी की। उनने तो बस नू कहना है तै और अपने ब्याह की तैयारी शुरू कर दी। 5 दिन रह रहे थे उनका तो भाई ब्याह के, उन्हें तो कारड़ कूरड़, बाजे गाजे, हलवाई पलवाई सब किमे कर रख्या था। तो इसे इसे बोळे लोग भी हैं। तो फिर के बनी, क्यूकर बेरा लाग गया भाई, म्हारे घर क्यां ने, अगले का तो 5 दिन रह रहे हैं ब्याह के, इस्से तारीख का ब्याह मान रहे हैं अगले तो। तो म्हारे कुणबे की छोरी ब्याह रखी थी एक गाम में, तो उसका भाई उसने लेण चल्या गया। तो वा छोरी बोली, जाण दे, अरे बोल्या, ब्याह की तैयारी होगी सारी। बोल्या, किसका ब्याह? बोल्या, अपना तो किसे का ब्याह है कोनी। हाँ, कहाँ रे? उसकी छोरियां का ब्याह रहा रे। बोल्या, ना, अपना तो बोल्या कोई भी जिक्रा नहीं। अरे बोल्या, म्हारा कारड़ आ रहा ओड़े तै, और 5 दिन रह रहे बोल्या ब्याह के। फोन थे नहीं, जब ओड़े तै भी फोन करे तो, और फिर भाई करें जाओ, उसने भी उस्से दिन बेरा लाग गया भाई, 6 दिन रह रहे थे ब्याह के। तो अपने रात ने डट के ना अगले दिन आए बाहण भाई दोनों। तो उन आन दे भाई, जब उन घर क्यां के बताया, अक ताम कड़े सीळे चूल्हे बैठे हो। और फलाने की छोरियां का तो ब्याह की तैयारी कर रखी है पूरी, ससुराड़िया ने कारड़ आ रहा इनका, बेबे ल्या मैं। होगी भाई घर क्यां ने भीड़ी धरती, इब तो हंसी आवे, उस टाइम पर तो जमा भीड़ी धरती हो रही थी। तो सोचा भाई, यू के करया उनने, हमने ब्याह दिया नहीं। एक नुए बताई थी भाई, इस तारीख का ब्याह उगड़ा है, उनने फुल तैयारी कर ली, ना नू बाट देखी उनने ब्याह भी आया करे, ना उनने नू देखी टेवा भी आया करे है, ना बिचौलिया ने किमे पूछा। अर हमने भाई उस टाइम पे बेरा लाग गया, जब हम गेहूं काट के ना भाई एक खेत के, अर गेहूं तारण लाग रहे थे। तो जब वा छोरी आई, जब उसने भाई आके बताई, तो एकदम तो भाई सबका जमा न्यू हो गया भाई, हैरानी होई घणी। अक आड़े तो भाई 5 दिन रह गए, कुछ भी तैयारी कोनी, और अगल्या ने सब किमे कर रख्या। तो सारा भाई कुणबा परिवार इकट्ठा होया, तो घर परिवार भाई कुणबे नुए काम आया करे हैं। तो कोई कहवै उनमें तै, अक या भाई गलत करी उननै, बिना कुछ करे हमनै ब्याह दिया नी, हमनै टेवा दिया नी। एक भाई बिचौलिए तै न्यू बताया था, अर उननै सारी तैयारी कर ली। अक हम तो करदे कोनी, तोड़ द्यो रिश्ता नै। कोए किमे कहवै भाई, कोए कहवै अक कोए नी भाई। इसे इसे भी टेम आ जाए आदमी में, अक भाई 2 दिन पहले बेरा लागै, 1 दिन पहले बेरा लागै, खड़े पां भी करणा पड़ जा है। तो कोई बात नी, अपणे धोरै तो 5 दिन है अर सारे लाग लुग के करांगे। तो सारे ढाल के होया ना भाई घर परिवार में, कोई कुछ कहवै, कोई कुछ कहवै। आखिर में भाई तय कर लिया, अक पहले तो ताम न्यू करो, ओड़ै जा आओ, जड़ै छोरियां का रिश्ता कर राख्या था। तो ओड़ै गए भाई, चाचा गया और वो उसनै ले गया भाई, बिचौलिए नै ले गया, और एक दो जणा और गया होगा उसकै गेल्यां, इब कोनी याद सारी बात। तो उसनै जाके कह्या, अक रिश्तेदार, अक चौधरी, यू के करया तन्नै? किस पै पूछ के नै या तैयारी कर राखी है तन्नै सारी? म्हारै तो याद भी कोनी अक म्हारै ब्याह है, अर तू सारा सब किमे करे बैठा, इब तेरा के करां हम? तो बोल्या, अक चौधरी, मेरे तै तो बोल्या, इसनै न्यू कहा था, अक इस तारीख का ब्याह है, इस तारीख का उघड़या है। बोल्या, फेर न्यूए कहणै तै बोल्या, हो जाया करै हैं, न्यूए कहणै तै तैयारी कर दिया करै हैं। हम चिट्ठी देण आवां रे, हम टेवा देण आवां रे, ब्याह की चिट्ठी देण आवां रे। तो न्यू कुकर कर लिया तन्नै, म्हारी तो तन्नै हम नाटां जे मुश्किल है, तो भाई तेरै कसूत आवै है, अर ना नाटां तो म्हारै कसूत आवै है। तो उस तै कही खूब, तो बोल्या, अक चौधरी, कुछ ए करो चाहे। इब देखो, मन्नै तो हलवाई कर राख्या, गाजे बाजे कर राखे, कारड छपा राखे, सारा भाई कढ़ाई का सामान ले आया, छोरी लगा ली म्हारै तो, क्यों पाँचे दिन रह रहे थे, उस दिन और चार रह गए फेर। क्यूकरे करो चौधरी साहब, मैं तो हाथ ए जोड़ के कहूँ हूँ, अक तन्नै कुछ ना कर राख्या नी, मैं बस्तो लेके आ जाऊँगा भाई बरात की जरूर। फेर बोल्या, चाहे तू चाह भी ना प्याइए, अपणी बेटी नै सुक्की नै भाई गेड़े दे के नै बैठा दिए, लेकिन यो ब्याह होण दे, नाटिए ना। तो फेर भाई घरक्यां नै तो सलाह बणाए राखी थी, कोई नी, करांगे भाई, परिवार है, कोई कुछ करेगा, कोई कुछ करेगा। तो फेर उन्नै कह के ना भाई आगे, अक ठीक सै, आ जाइए बरात लेके ना, तन्नै कर तो इसा काम दिया है कि यो रिश्ता होणा नी चाहिए, तो कर तो इसा काम दिया, अक हम इब्बे तोड़ द्यां इस रिश्ते नै, कोई न्यू भी करया करै है। तो भाई वो माफी मांगण लाग गया छोरी का सुसरा, गलती होगी। अर बिचौलिए नै कह्या था मेरे तै, बिचौलिए के कहणे तै उसनै सारा ताप जाप जोड़ दी। तो फेर चाचा नै के करया भाई, नून की नून, चाचा तो घरां भी नी आया, नून की नून भाई भात न्योंद आया, कपड़ा लत्ता ले आया मेरी बुआ नै लेके नै, और भाई और घर परिवार आले, फोन थे नी भाई, इब तो फोन पै न्यू है, चाहे एक दिन में भाई किसे नै बुला ले, कुछ ए कर ले फोन पै। जब तो फोन भी नी थे, छोरियां का भी भाई लेण जाणा था, कोई भाई कुणसिए नै लेण गया, कोई कुणसिए नै लेण गया। अर लामणियां का काम भाई सारा खड़्या पड़्या सब नै छोड्या, अर सारा कुणबा भाई जितणे थे सारे भाई उस शादी पै खातर भाई शादी की तैयारी में मंड गए। लत्ता कपड़ा ल्याए भाई, छोरियां के सूट भी सिमाए और कढ़ाई का सामान भी ल्याए, हलवाई भी करया। तो काम तो बहुत हो जावै है 5 दिन में। फेर जड़ै भाई सारा घर परिवार नै, सारा कुणबा नै ला के नै वो पाळा जीत लिया। तो इसी बणी थी वे म्हारै गेल्यां। तो एक बार तो जमा भाई न्यू कह्या करै हैं नी, सबकै पायां तळै की जमीन लिकड़ गई थी। अक या के बणी, इब कुकर के होवैगा? तो फेर भाई घर परिवार नै सारा काम साम लिया सबनै। तो वा शादी भाई जमा चाचा की बेटियां की जमा धूमधाम तै शादी करी भाई। 5 दिन में कोई सा काम नहीं रह्या जिसकी भाई कमी रह गई हो, तो सारा काम फिट हो गया। जितना भाई शादी में सामान की ज़रूरत होवै है, जितने भाई रंग चाव होवै हैं, जितने वो होवै हैं भाई सारे करे। तो गेल्ले छोरी मैंने बैठा दी, गीत भी गाए बेबे, भात भी गाए, सारे काम करे। अर मैं तो उड़ै जा ही रही थी, मन्नै तो आणा ही नहीं था। ब्याह के लत्ते लेके नी जा रही थी। तो भाई, ब्याह के लत्ते मेरी ससुराड़ तै भाई, मन्नू का दादा आया, जब वो ले आया। इसे लत्ते होया करदे पहले, के लत्ते होया करदे। उन्हें में राजी होए रहा करदे। तो जिसे भी थे भाई, अपना उन छोरियां खातर भी भाई सूट, क्यों बड्डी बाहण थे हम, उन छोरियां खातर सूट भी, अर मेरे भाई ब्याह में पहरण के, तो मैं ले आया ब्याह में। तो इसी बणी थी वे बाहण बेटियो। किसे नै सही ए कही है वे, है के ब्याहण रात अर मरण रात अर होण रात टलै कोनी। तो या घटना भाई इस बात नै साबित करै है। देखो, म्हारै तो सौ सौ कोस भी नहीं याद थी, लेकिन ब्याह उस्से तारीख पै होणा था अर वो ब्याह हो के रह्या भाई, बेशक ना तैयारी कर राखी थी। देखो, किसी लागी आपनै या घटना, मखा मेरा याद आ गई या बात। मखा या तो भाई अजब गजब किस्सा होया था उस टाइम पे। बताऊंगी भाई अपने छोटे बड्ड्या नै के पहले इसे इसे भी लोग होया करदे। अर देखो, फिर भी मान गए, इब तो पट दे ही तोड़ दे भाई, जमा भी कोनी, 1 मिनट भी नहीं लावैं। जै अगला कोई नू कर दे नी, तो 1 मिनट भी नहीं लावैं। अक बिना पूछे उसने तो तैयारी कर ली, अर म्हारै याद भी कोनी। तो ये वैसा अजब गजब किस्सा बण्या था यू म्हारै गेल्लै। और आपकै गेल्लै भी भाई कोई इसा किस्सा बण रह्या हो, आपके घर परिवार में, आपकी रिश्तेदारी में कोई इसी मज़ेदार किस्सा, इसा जिम्मेदार किस्सा, इसी आफत भाई एकदम आपकै भी घर परिवार में आई हो, आफत ए कहवांगे भाई, या एक बार तो जमा आफत ए आ गई थी। तो यो तो घर परिवार था भाई, साम लिया। तो नू ए कहा करें भाई, घर कुणबे बिना नहीं सध्या करदी। तो अपने घर परिवार तै, अपने कुणबे तै भाई मेल मिला के रहा करो, एक दूसरे का दुख सुख बांटो और भाई खुशी में गमी में शामिल रहांगे तो हमने बड़ा तै बड़ी समस्या भी आ जाएगी तो वा भी छोटी लागेगी। क्यों? नू कहांगे भाई मेरा परिवार है, आप सा मिलेगा, मेरा कुणबा है। अरे एक एकला आदमी पे एकदम तो भाई केरा के मजबूरी आ जा, केरा के जिम्मेदारी आ जा, केरा के आफत आ जा, तो एक आदमी कड़ै कड़ै अड़ेगा अर परिवार होगा तो उसकी भाई ठाड़ होवेगी। नुए कही है भाई म्हारे बड्या नै, अके बंधी बुहारी बगड़ सांभर दे भाई, अर एक सीख के सांभरेगी। तो बताइयो भाई, आपकै धोरै भी कोई सा किस्सा हो अर आप सुनाणा चाहते हो तो ज़रूर बताइयो। और किसा लाग्या भाई आपनै यो मज़ेदार किस्सा? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।